थनिं 1400 दँ न्ह्यः विक्रम सम्वत 700 निसें 736 दँया लिच्छवि जुजु नरेन्द्र देव, येँया तान्त्रिक बन्धुदत्त वज्राचार्य, यलया रथचक्र धइम्ह मनू व तौदहया कर्कोटक नागराज जानाः भारतया आसामय् च्वंम्ह कामारु कामाख्या थासं करुणामय द्यः घया हःगु खः। उबलय् जुजुपिनि सल्लाह कथं करुणामय द्यःया खः दय्केत कामारु कामाख्या थासं बाराही पुचःयात स्वनिगः सःतल। उपिं हे बाराहीतय्गु कुतः कथं लच्छि मबिनेबलय् हे रथ तयार याःगु खः। अनंलि करुणामय द्यःया न्हापांगु रथयात्रा तःजिक क्वचाल। थुकियात मदिक्क न्ह्याकेत दँय्दसं बाराहीतय्त कामारु कामाख्या थासं येँ सःतेगु क्वःछिना तकं जूगु खः। रथ दय्केगु सीप दुपिं उपिं करुणामय द्यः नाप तप्यंक खँल्हाबल्हा याये फुपिं तान्त्रिक शक्तिं नं जाःपिं खः। यलया यंगुबहाः, यनामुगः व त्यागः त्वालय् बाराहीतय्गु बस्ती दयाच्वंगु दुसा गुलिं थौंकन्हय् ई कथं थाय् नं हिलाच्वंगु खने दु। दक्षिण कोरियां हलिंयंकया अमूर्त सांस्कृतिक सम्पदा प्रवर्धन यायेत दँय्दसं झान्जु इन्टरनेसनल अवार्डया घोषणा यानातःगु दु। गुकी 10,000 अमेरिकी डलरया सिरपाः लिसें नेपाःया बाराही गुथिया नायः दिलकुमार बाराहीयात नं थ्व सिरपाः लाःगु दु। नेपाःलिसें मेगु देय् व खः इटली व ताजिकिस्तान नं लाःगु दु। थ्व सिरपाः बाराहीयात जक मखु, छगू नेपाःया न्हाय् जुयाः धस्वाःगु दु, गुकियात अन्तर्राष्ट्रिय ख्यलय् सिरपाः थ्यंकेगु कुतः यानादीम्ह मोनालिसा महर्जन नं छम्ह जुयादी।